मैं भी रोजे रखूंगा या अल्लाह तौफीक दे दे, नमाजे पढ़ने जाऊंगा। ए भाई चल नमाज के टाइम हो गल बा। हाँ हाँ चल तू, हम आओ तनी यार मनवा के संगे। ठीक बा भाई, हम जा तनी तो। हाँ ठीक बा चलो। अरे राजा चलो ना नमाज पढ़े, टाइम हो गल बा। अच्छा तू चल, हम अशरफो के इंतजार करतनी, वो आवता तो हम आवतनी सब। अच्छा तू चल ना, हम आवतनी अशरफो के संगे। ठीक बा, जल्दी आइए ना तो नमाज छूट जाई। ठीक बा ठीक बा। A few moments later. नदरे भाई राजवा कहाँ बटे, मस्जिद में ना लुकल हो। क्या जाने रे भाई, रास्ता में ओकरा से पूछनी हो तो कहता का कि हम नजरे आलम के संगे आवतनी। हैं? अरे हम ओकरा से पूछनी है नु तो कहला का चल हमारे मनवा संगे आवतनी। अरे साला ऊ तो हमरा से कहला कि तू चल हम अशरफो के संगे आवतनी। बुझाता ओकरा नमाज पढ़े ना आवे कर लो, वही सब से झूठ बोलला खोटे। चल तो ओकरा से पूछल जाओ, चल। करे राजवा। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू। ये कहे रोलो असर ना लोकलो असर मस्जिद में। एकर मतलब तोहनी नमाज पढ़े ना करलो असर। साले हम नहीं नमाज पढ़े ना गरनियो सन। ए मार साला के। साला चलो साहब भैया के का मारता साहब भैया के। हो तार भाई हमसे झूठ बोलला खा, कहला का नमाज पढ़े चलता नहीं आ ना गइल। हां तो तोनी के कह रहे हम भाई नमाज पढ़े जाओ चाहे ना जाओ। का बात गेल बारे एकनी से, एकनी दोनों भाई साला उहे बारह सौ। हां भाई एकनी तो रमजान में कोई रोजा रहेला ना तो नमाज एकनी का पढ़े जाई। हाँ तो तोहनी रोजा रखस आ नमाज पढ़स, हमरा से ना साला रोजा तो हम काहे ले। जानता रहो भैया, एक ईद में सलाम करे लसन, अब बकरीद में मिस कॉल, अब बाकी महीना स्विच ऑफ। हाँ तो हमने रमजाने में 30 रोजा रहे नहीं सनू आ नमाज पढ़ नहीं सनू, तो तो वो ना रहे लसो। हाँ तो 30 रोजा रख के आ नमाज पढ़ के कथी मिलेला तो नहीं के। वाह भाई वाह, पता बा भाई रमजान के मतलब का होला? रमजान के लोग रमजान काहे कहेला? ना हमनी के नहीं के पता। भाई रमजान का मतलब होता है जल जाना। अगर आप रमजान में पूरे रोजे रखते हैं ना तो आप पिछले साल जितने भी गुनाह किए होंगे वो सब जल कर राख हो जाएगा। और पता बा भाई रमजान में एगो रोजा छोड़ला से का होला? का होला भाई? अगर जानबूझ के केहू एगो रोजा छोड़लन तो ओकरा 9 लाख साल जहन्नम में जरे के पड़ेला। भाई अभियो टाइम बा, सुधर जासन। अल्लाह के कदर करबा सन त अल्लाह तोहनियो कदर करिया। बोलो सर बिहान से रोजा रहबा सन? हाँ भाई रहम सन। ठीक बा जा सन, बिहान से रोजा रहियो सन आ 5 वक्त के नमाज पढ़ियो सन। अबू जान। का बेटा? अबू अब हम तारा से बात ना करे, तू रोजा रहे से माना करता रहा। गाँव में सब के रोजा रहता। बेटा अभी तू 9 साल के बाड़ा, बड़का हो जाइए तो पूरा रोजा रखिए, हम तोहरा के माना ना करे। ना बा हमहू रोजा रहे, सुनले बानी कि रोजा रहला से बहुत सवाब मिलेला। सवाब मिलेला बेटा, बाकी तू अभी बहुत छोट बाड़ा, बड़का हो जाइए तो रोजा रखिए। ना बा हम रोजा रहे तो रहे चाहे हमरा कुछ हो जाए। अच्छा ठीक बा बेटा, शाम होखे वाला बा, खाना खाओ के सुत, ध्यान देखल जाए। ठीक बा। और हाँ बा याद रखियो शेरी खाला हमरो के जगा दियो। सामाइन हजरात, शहर का वक्त हो चुका है। आप हजरात से गुजारिश है कि जल्द से जल्द शहर कर लें। माफ कर दिए बेटा, अभी तू बहुत छोटा बड़े, कमजोर भी बड़े, आ हम नहीं चाह जे तोरा कुछ हो।
A few moments later. The next day. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातहू। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम भाई। का रे आज तोनी दोनों भाई रोजा बाना सन का? हो आज हमनी दोनों भाई रोजा बानी सोन। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। देख ना भाई, रोजा तो रहे के हम रह गए नहीं, लेकिन हमरा 9 बजे मेरा भूख लागल। भाई रोजा तो एक सब्र के इम्तहान है, जे पार कैलक वे सच्चा इंसान है। तो ठीक बा भाई, हम चलत तनी। ठीक बा। अरे गोलुआ अभी ले खाना काहे नहीं की खैले? 10 बज गए। का बात बा? गोलू गोलू बेटा, गोलू बेटा, हम तो तोरा ला वही बेरा खाना काल के चल गए रहनी हो, तो तू अभी ले खाना काहे नहीं किस खैले? आबा आज हम रोजा बानी, वही से ना खैनी हो। हाय ते रोजा बारे? अरे ते कब से हरी खैले हो? आबा आज रात के हम ना सुतर रहनी। जब तू शहरी खा के अइला हो, ओकरा तंके देर के बाद हम जाके शहरी खा लेनी हो। अरे ई तू का कइले है बेटा? तू अभी छोट बारे, कमजोर बारे, अगर तोरा कुछ हो जाई तो हम का करे? अब हमारा कुछो ना होई, हमरा अल्लाह पर पूरा भरोसा बा। अब तुहे बताव, अगर रोजा रहला से कुछ होई तो सब लोग थोड़े ना रोजा रही। अरे बेटा सब लोग बड़का बा उसे रोजा रहेला, तू अभी छोट बारो, बात मानो। अभी 11 बजता, रोजा तोड़ दो, अभी कुछो नहीं के बिगड़ो। अब तारा पता नहीं के रोजा तोड़ला से कितना गुनाह होला। बेटा हम तोहरे खातिर नु कहतानी, अब कुछो हो जावा बा, हम रोजा ना तुरेम त ना तुरे। बेटा मान जा, हम ना तुरेम त ना तुरे। तोरा माई के ए भाई ना ना हम रोजा बानी सोन। ए का रे? तोर माई बाबूजी ठीक ठाक बालो? हमर माई बाबूजी तो ठीक है बालो। हम जाना तानी साले कि तू हमरा के नहीं खबरिया सकत, काहे कि तू रोजा बालो। रुका साले रुका, तारे का बतावता नहीं हम। रोजा बनी तो हमरा के कोनो कुछ कह के चल जाई, हम चुप रहे। अच्छा तो छोड़ो मत। देख भाई आज से हमनी के पूरा सुधर जाए के बा, अब 5 वक्त के नमाज पढ़े के बा, कोनो गलत काम नहीं के करे के। ठीक कहता रे भाई, अब से हमने पूरा सुधर जल जाई। आज के बाद कोनो गो हमने देख भाई कितना झकास मार जाती है। अस्तगफिरुल्लाह अस्तगफिरुल्लाह अस्तगफिरुल्लाह। भाई अब हमरा से अच्छा आदमी ना बनल जाई, कितना कंट्रोल करी अपने आप के। कंट्रोल तो हमरो से नहीं के होत। एगो काम करल जाओ, चल बैठ के गाना सुनल जाओ। बैठ भाई बैठ बैठ। ए भाई हो गाना बजाओ ना, बड़ी वायरल होता। दीदिया के देवरा गड़ैले बाटे नजर। बैगन शाबाश बेटा, बहुत बढ़िया। दिया के देवरा का करता सही है तो निके? कुछो ना भैया, अब के नमाज पढ़ के अपन का टहल के जाके बैठल बानी सो। सही सही बताओ सा, तो नहीं का करत रहला सा? सही में कुछ ना करत रहनी हो। जल्दी बताओ सा, बताओ सा जल्दी।
कहनु हमने आज रोजा बानी सन हमने के मन ना लागत लक वही से भोजपुरी गाना बजा के सुनतानी सन। अच्छा तोनी गाना सुनत रहल हस आ वो भोजपुरी तनी बताओ तो कौन गाना सुनत रहल हस? दीदिया के देवरा गोड़वले बाटे नजरी। दीदिया के देवरा गड़ौले बाटे नजरी। आ एकरा पहले कौन गाना हिट भय रहा? एक रात में चांद के पार ले जाइबो का। अच्छा भोजपुरी में सबसे पहले कौन गाना हिट कइले रहे? हाँ सबसे पहले पवन सिंह के गाना सुपर हिट भय रहा। लगावेलू जब लिपस्टिक हिलेला पूरा डिस्ट्रिक्ट जिला टॉप लागेलू कमरिया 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 करेला पलो। एकदम चुप। गानवा तो तोरा सब याद बा। लॉलीपॉप लागेलू दीदिया के देवरा। अब ई बताव सन कि फजर के नमाज कौना टाइम पढ़ल जाला? चौधर काठी फजर फजर वो काठी होकेला कहा जाने बोल दे 12 बजे पढ़ल जाला। 12 बजे पढ़ल जाला। वाह वाह बाबू वाह। अब ई बताव लोगन कि जोहर के नमाज को पढ़ल जाला? कहा जाने रे हमरो मालूम नहीं कि बहुत 3 बजे पढ़ल जाला। 3 बजे पढ़ल जाला। अच्छा अभी बताओ लो कि असर के नमाज कब पढ़ल जाला? दिन के बताइए देनी सांझ के बताइए देनी बचत एगो रतवेन रात के 10 बजे। अरे शर्म करो सन कुछ तो शर्म करो सन। अल्लाह से डरो सन। रमजान के महीना चलता आ तोनी भोजपुरी गाना सुनता सन अश्लील गाना सुनता सन। अरे रोजा रखो सन मस्जिद में जा सन नमाज पढ़ो सन मौलाना से कुछ सीखो सन। जे फजर की नमाज कौना टाइम होखेला? फजर की नमाज सुबेरे 5 बजे होखेला। जहर के नमाज कब होखेला? जहर के नमाज दिन के 1 बजे होखेला। और असर की नमाज कब होखेला? असर के नमाज शाम के 4 बजे होखेला। कुछ सीखो सन अपन समाज सुधारो सन। अरे तोनी से अच्छा तो हमर 9 साल के लड़का बा जे रोजा रखता नमाज भी पढ़ता। अरे तोनियो डरस अल्लाह से रोजा करस नमाज पढ़स। भैया अब माफ कर दो हमने के कोनो गलती ना करम सा आज से। हमने के अल्लाह की इबादत करम सा 5 वक्त के नमाज पढ़म सा रोजा रखम सा भैया अब हमने कोनो गलती ना करम। तोनी के मालूम बा जई माहे रमजान के महीना काहेला आवेला? तोनी जैसन आदमी के सुधारे ला आवेला। हम अपने चचेरा बाप के कसम खा के कहतनी आज के बाद ऐसा कोनो गलती ना करम। अपन फुफेरा मामा के कसम खा के कहतनी आज के बाद ऐसा कोनो गलती ना करम। पूरा अपना जाय था कसम खा के कहतनी। अच्छा ठीक बा जा सन आज से 5 वक्त नमाज पढ़िए सन। और एक बात और तरावी पढ़ल मत भूलिए सन अल्लाह के इबादत करिए सन। ठीक बा? ठीक बा ठीक बा जा सन। अब का बोल बेटा का बोल? अब का जाने काहे तो पेट दुखाता। हम वही से कहत रहनी तोहरा के रोजा ना रहे के तोहरा से रोजा ना सहाई पेट में दर्द होनु गए। अब अच्छा रुका बेटा हम अभी डॉक्टर को बुला के लिया होता है। अब अरे का बोल बेटा का भइल? हे अल्लाह हमरा लड़का के का हो गए? अल्लाह के नाम पर कुछ दे दे बाबू। अल्लाह तोरा बाल बच्चा के सलामत रखियन। अल्लाह ताला तोरा बाल बच्चा के सलामत रखियन जो। अब हम ठीक हो गई नी। ठीक हो गइल? अल्लाह